संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला बीजांक के प्रयोग से उत्तर के जांच कइसे करथे, येला मैं ह सिखाहूँ। मतलब हमन कोई गुणा करथन संख्या के, त ओकर उत्तर के हमन जांच कइसे आसानी से कर सकत हन, येला हमन ये वीडियो म सीखबो। ठीक है, बीजांक का प्रयोग कर उत्तर का जांच करना। ठीक है, ये एक वैदिक गणित के विधि हरे। यदि आप मन ला बीजांक निकाले बर नइ आवय तो एकर ऊपर वीडियो बने हे। ठीक है, वीडियो के लिंक ऊपर आई बॉटम म डालत हों संगवारी हो, यदि आप मन देखहू तो अच्छा से आप मन ला समझ म आ जही कि बीजांक कइसे हमन ह निकालथन। ठीक, तो उत्तर के जांच करे के एक ठो सूत्र हवय, ओला हमन लिखथन कि गुण्य का बीजांक, ठीक है, गुण्य का बीजांक गुणा गुणक का बीजांक, बीजांक, ठीक है, ये ह बराबर रही काकर बीजांक के, गुणनफल का बीजांक। ठीक, ये ह का हरे, हमर ये ह सूत्र हरे। ठीक है, इही सूत्र म हमन ह मान ला रखबो तो हमन ला पता चल जाही। ठीक है, तो देखो, जइसे हमन कोई दू ठो संख्या के गुणा करथन, ठीक, जइसे मान लेथन कि हमन ह ये 24 अउ ये 26 के गुणा करेन। ठीक है, तो एमा गुण्य कोन हरे? 24 हरे। ठीक है, तो 24 ला ए मेरा लिख देथन। ठीक है, 24 के बीजांक निकालबो, 24 ला लिख देथन, अउ का है? गुणा 26, तो गुणा का हरे? 26 ला भी लिख दव। ठीक, अब इकर गुणा करव, 6 चौक 24 की 4, हाथ में आई 2, 6 दूनी 12 अउ 2 14। ठीक, अब 2 चौक 8 अउ 2 दूनी 4। ठीक है, जोड़ देथन तो 8 4 12 की 2, हाथ में आई 1, तो कतका आगे है? 624 आइस। ठीक, अब ये 624 ला का लिखा आप मन हा, ये मेरा लिखू 624। ठीक, अब एकर बीजांक निकालो। ठीक है, तो बीजांक यह कइसे निकलही? हा 2 धन 4 लिखाही। ठीक है, गुणा के चिन्ह है, गुणा लगाओ, एमा का है? तो 2 धन 6, अब ये का लिखाही? 6 धन 2 धन 4। ठीक है, अब एला देखो, 4 अउ 2, ठीक है, तो जोड़बो त कतका लिखाही? ये ह 6। ठीक है, गुणा ये कतका होही? 6 अउ 2 8। ठीक, अउ एला देखो, ये कतका होवत हे? 6 अउ 2 8 अउ 4 12। ठीक है, अब इकर आप मन ला गुणा करना है ये दोनों के, है ना, तो 8 छक्के कतका हो गए? 48। ठीक, अउ एती 12 हवय, तो 12 के बीजांक निकालव तो 1 धन 2। ठीक है, अब ये 48 के एती बीजांक तो 4 धन 8। ठीक है, अब एती 2 1 कतका हो गए? 3, अब 48 ह 8 अउ 4 कतका हो गए? 12, फिर से 12 के बीजांक 1 धन 2। ठीक है, 1 धन 2 ला फिर जोड़बो, कतका मिलही? 3। ठीक है, अउ ये वाला पक्ष म का हवय? 3 हवय। ठीक है, तो देखो दोनों पक्ष ह बराबर आ गे, तब हमन बोल सकत हन कि एकर उत्तर ह का हवय? बिल्कुल सही हवय। ठीक, ये एक तरीका से संगवारी हो, हो सकत है लिखे तो समझ में नहीं आइस होही, है ना, तो दोबारा आप मन ला लिख के देखात हूँ। जैसे ये लिखा है, ठीक, तो एक 24 के बीजांक निकालना है। गुण्य मतलब का हरे? 24। ठीक, तो 24 के बीजांक निकालबो तो का लिखाही? 2 धन 4, ओकर बाद ये का हो जही? 4 अउ 2 कतका हो गे? 6 आ गे। ठीक है, 6 ला एमेर लिख देथन, गुण्य के बीजांक मिले 6। ठीक, अब 26 के निकालना है तो 26 के भी बीजांक निकालबो, तो 26 के कतका होही? 2 धन 6। ठीक है, तो 6 अउ 2 कतका हो गे? 8। ठीक है, 8 ला एमेर लिख देथन। ठीक, अब 624, तो 624 के भी हमन ला बीजांक निकालना है, तो 624, तो 6 धन 2 धन 4। ठीक है, ये जोड़व तो 6 2 8 4 12। ठीक है, अभी भी दो अंक हवय तो एला एक अंक बनाओ, 1 धन 2। ठीक है, अब आगे जाके कतका होही? ये ह 3, है ना, तो 3 मिली तो 3 ला एमेर लिखथन। ठीक है, अब आगे के काम करना है, एमेर गुणा हवय, है ना। अब 8 छक्के कतका होथे? 48। ठीक है, अउ एती बर का हवय? बराबर 3 हवय, ठीक। अब ये 48 के फेर हमन ला बीजांक निकालना है, तो 48 के बीजांक निकालबो, 4 धन 8, कतका आगे? 8 4 12, अभी भी दो संख्या है, तो 1 धन 2, ठीक है। तो 2 अउ 1 कतका होइस? 3, तो 3 ला ए मेरा लिख दव, अउ एती बर का हवय? 3। तो देखो दोनों पक्ष का होगे? बराबर होगे, ठीक। तब हमन बोल सकत हन कि ये जो गुणा करे हन ये बिल्कुल सही हवय, ठीक है संगवारी हो। अब जैसे संगवारी हो हमन ला ये 317 के गुणा करे बोल दिस 313 मेरा, अउ ये बीजांक विधि से एकर उत्तर के जांच करना है, ठीक है। तो गुणा करथन, 3 सत्ते 21 की 1, ठीक, हाथ में आई 2, 3 एकम 3 अउ 2 5, ठीक है, 3 तिया 9, है ना। अब 1 सत्ते 7, 1 एकम 1, 1 तिया हवय, ठीक है। अब एमे लिखाही 1 अउ एमे लिखाही 5, एमे लिखाही 9, ठीक। अब 1 के 1, 7 अउ 5 12 की 2, है ना, वो हाथ में आई 1, अब 9 4 13, 9 3 12 की 2, ठीक, हाथ में आई 1, हाथ में आई 1, हाँ, ये हरे ना 1, हाँ। अब कतका होही? 5 अउ 4 9, ठीक, अउ ये 9 के 9, ठीक, तो कतका आइस? 99,221, ठीक। तो ये का का मिले हमन ला? पहली 317 के बीजांक निकालना है, फिर 313 के बीजांक निकालना है, फिर 99,221 के बीजांक निकालना हवय, ठीक। तो चलो ये 317 के बीजांक निकालथन, तो 3 धन 1 धन 7, ठीक। अब 7 1 8, 8 अउ 3 11, है ना। ओकर बाद एला, 11 दो अंक में है, तो एकर फेर हमन ला बीजांक निकाले ल पड़ही, तो 1 धन 1 कतका आगे? 2, एकर बीजांक कतका ही? 2, तो 317 के बीजांक कतका ही? 2, तो वह गुण्य है, तो ये 2 ए मेरा लिख देथन, ठीक है, गुणा। अब 313 के निकालना है, 3 धन 1 धन 3, ठीक, तो कतका मिली? 3 अउ 3 6 अउ 1 7, ठीक, तो 7 ला ए में लिख देथंव, है ना। अब एती बर तो ये 99,221 के बीजांक निकालबो, तो 9 धन 9 धन 2 धन 2 धन 1, ठीक, कतका मिलही? 9 दूनी 18, 2 20, 22, 23, 23 के फेर निकालव तो 2 धन 3, मतलब 3 अउ 2 5, तो 5 ला ए में लिख देथन, ठीक संगवारी हो। अब इकर गुणा कर देथन तो 7 दूनी कतका होगे? 14, 14 के भी बीजांक निकलही 1 धन 4, तो कतका मिलही? 5, ठीक है। अउ एती बराबर म का हवय? 5 हवय, तो दोनों पक्ष का होगे? बराबर होगे। तो जब हमन उत्तर निकाले रहेन कि 317 के गुणा करबो 313 मेरा, तो कतका मिलही? 99,221, ठीक है। ये ह बिल्कुल सही हवय, ये ह हमन ला ये तरीका से पता चलिस, है ना। काबर हमन ह एकर बीजांक निकालेन, एकर बीजांक निकालेन अउ एकर बीजांक निकालेन अउ सूत्र म ओकर मान ला रख देन, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से हमन ह सीखेन कि कोई जब गुणा होथे तो वो गुणा ला हमन बीजांक के विधि से कैसे ज्ञात कर सकत हन कि वो सत्य हवय कि नहीं, ये उत्तर है, ठीक। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला समझाए के प्रयास करें, अगर आप मन के समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। अउ साथ ही प्रयास करू संगवारी हो, मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय अउ ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो प्रयास करहू आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। यदि लइका मन के माता पिता मन भी ये वीडियो ला देखत हो तो आपसे भी मोर एक निवेदन है, हमर ये छत्तीसगढ़ म हजारों लाखों लइका के माता पिता ऐसे हवय जेन मन कम पढ़े लिखे हे। यदि आप मन भी कम पढ़े लिखे हव तो आपके पास एक मौका हवय कि आप जीवन के कुछ समय अपन निकाल के अपन घर म बैठव अउ अपन लइका तक ला भी अपन तीर म बैठारव अउ मोर साथ मिल करके अपन भाषा म ये गणित जैसे विषय ला पढ़े के प्रयास करव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बनाओ। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका भी शिक्षित होही, ओकर लइका भी शिक्षित होही, तो आने वाला जो हमर छत्तीसगढ़ के पीढ़ी हे, जो भविष्य हे, वो हमन ला एक शिक्षित पीढ़ी के रूप म हमर सामने आही। तो संगवारी हो, यदि आप मन सीखना चाहत हव तो संकोच करे के कोई जरूरत नहीं है, कोई आवश्यकता नहीं है। काबर, सीखे के कोई उम्र नहीं होय, जब चाहत हव तब सीख सकत हव। अउ पढ़ाई लिखाई ह जीवन भर काम आथे। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।